तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, त कइसे आप मन? आशा करत हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में व्यस्त हो। संगवारी हो, अभी मैं जात हूँ भिलाई, और भिलाई काबर जात हूँ, ये चीज ला जाने बर मोर चैनल में लास्ट तक बने रहू। अभी मैं जावत हूँ मोर गाड़ी में पेट्रोल डलवाए बर, काबर कि मोर गाड़ी में बिल्कुल भी पेट्रोल नहीं है। देख ही सकत हो, ये गाड़ी लिप लिप करके करत हवय ये हा। त सामने में ये पेट्रोल पंप है, मैं जात हूँ सामने में पेट्रोल डलवा के आहूँ। ओकर बाद में ना मोला थोड़ा से शास्त्री मार्केट में काम है, त फिर से मैं अभी शास्त्री मार्केट जाहूँ कुछ सामान ले बर। वो सामान बर देख ही सकत हो, मैं बैग भी पकड़े हूँ सामान ला ले बर। त संगवारी हो, सीधा मैं पेट्रोल पंप में जात हूँ, पेट्रोल वेट्रोल भराहूँ, ओकर बाद आप मन से मिलत हूँ और सीधा मैं हो सकता है शास्त्री मार्केट में जाके मिलहूँ। त वीडियो में लास्ट तक बने रहो। वीडियो अगर अच्छा लगी तो वीडियो लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भुलाहू, काबर कि 500 सब्सक्राइबर हो गए और 1000 सब्सक्राइबर होने वाला हवय, 500 सब्सक्राइबर कम है। त वीडियो में लास्ट तक बने रहो। सीधा चलथन हमन शास्त्री मार्केट, मतलब पेट्रोल डलवाए के बाद, और आप मन से मिलथन। संगवारी हो, तो मैं पूरा अभी पेट्रोल पंप में 500 रुपये के पेट्रोल डलवा के आ गए हूँ। अब देख ही सकत हो, मोर गाड़ी के जो कांटा रहिस, जो लिप लिप करत रहिस, वो फुल हो गए। अब मैं जावत हूँ सीधा शास्त्री मार्केट, और शास्त्री मार्केट में ना मोला कुछ कुछ सामान लेने है, ओकर बाद वो सामान ला लेके ना मोला भिलाई जाना है। भिलाई में मोला काय काम है, ये चीज ला जाने बर आप मन मोर वीडियो लास्ट तक देखो बिना स्किप करे। और अच्छा लगी ना तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भुलाहू। सीधा मिलथन हमन भिलाई जाके, शास्त्री मार्केट जाके। तो संगवारी हो, फाइनली मैं वो सामान ला ले डरे हूँ, जेला मोला लेना रहिस हे। अभी मैं शास्त्री मार्केट में जो नवोदय स्वीट्स करके कुछ दुकान है यहाँ पे, और देख ही सकते हो सामान हरे, एला मैं ले डरे हूँ। और मैं अब सीधा जावत हूँ कहाँ जाहूँ, भिलाई। और भिलाई काबर जात हूँ, तेला जाने बर तो तुमन ला बने चला लगी व्लॉग में। व्लॉग में भी लास्ट तक बने रहो। सीधा मैं भिलाई जात हूँ, कब तुमन ला भिलाई में जाके बतात हूँ कि मैं वहाँ काय करे बर गए हूँ तेला। संगवारी हो, तो अभी मैं पहुंचे हूँ कुम्हारी में। कुम्हारी के जो टोल गेट है ना, ओकर जस्ट आगे में हूँ मैं ह। पीछे में टोल गेट है, और सामने में देख सकते हो कितना गाड़ी चलत है। और मोला कुम्हारी के ना, अभी जो पानी बरसात के दिन में तो दिन है ना, अभी जैसे कि पानी बरसात के दिन में भी मतलब वातावरण एकदम मस्त रहिथे ना, ओमा एक चीज बहुत अच्छा लगत है, काबर कि ने देख ही सकते हो, ये पेड़ पौधा मन ना मतलब एकदम मस्त हरा भरा है। लेकिन मैं वो गर्मी समय में आए रहे हूँ एक बार, लेकिन वो समय में इतना धूल धक्कड़ रहिस ना, पेड़ वगैरह में भी अगर मैं रास्ता में भी खड़ा नहीं हो सकत रहे हूँ जब वो समय में आए रहे हूँ तो, काबर कि इतना धूल धक्कड़ उड़त रहिस ना, बड़े बड़े गाड़ी चलत रहिस हवय। लेकिन ये चीज मोला बहुत अच्छा लगिस हवय कि अभी काबर कि देख ही सकते हो सामने में देख रास्ता में कितना पेड़े पेड़ है पूरा, ये साइड भी पूरा पेड़े पेड़ हवय। त पेड़ पेड़ में ना ऐसे कि मतलब पूरा वातावरण एकदम ठंडा है। अभी मैं रुके हूँ पेड़ के छाँव में, काबर कि ना मैं सोचे कि थोड़ा देर रुक जाता हूँ ऐसे करके। और जस्ट अब मैं भिलाई पहुँचने वाला हूँ, मतलब अभी कुम्हारी पार हो गया हूँ, तो अब भिलाई ही पहुँचने वाला हूँ शायद। और संगवारी हो, मैं का बोलूँ, मोला अब समझ नहीं आते, लेकिन थोड़ा सा व्लॉग में बने रहो। सीधा मैं तुमन ला ना पहुँचता हूँ भिलाई, ओकर बाद दिखाता हूँ मैं काय करे रहा। संगवारी हो, अभी मैं हूँ भिलाई के मित्तल हॉस्पिटल में, पता है, और मैं अभी ये करा गाड़ी पार्किंग में हूँ, मैं अपन गाड़ी ला ओ करा पार्क करे हूँ। ओकर बाद मैं जात हूँ वो भैया से मिले बर, जे मोला बुलाए हवय, और वो भैया ना मोर से कुछ सामान मंगा रहिस हे, तो सीधा जात हूँ वो भैया ला मैं अपन सामान ला दहा, और ओकर बाद सीधा ना मैं अपन रायपुर चले जाहूँ। तो संगवारी व्लॉग में बने रहो, मैं सीधा जात हूँ अंदर में, और आप मन ला दिखात हूँ कि का होथे तेला। संगवारी हो, अभी मैं हवं दुर्ग से रायपुर जाए वाला रास्ता में, और मैं जो काम बर आए रहे हूँ ना, भैया से मिलना रहिस, तो भैया से मिल डरे हूँ मैं यहाँ। और कुछ कुछ सामान देना रहिस ओला, तो सामान ला मैं दे डरे हूँ। और मोर पीछे ला देख सकत हो, ये दुर्ग हरे, और ये सामने वाला जो रास्ता जाथे वो भिलाई हरे। त संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं, अब मोर ब्लॉग वाला पूरा तो खतम हो गया, मोला कुछ काम नहीं, सीधा मैं रायपुर जहाँ। त अगर आप मन ला वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो ला लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू और बेल वाला आइकन ला ऑन करके ना अपन दोस्त यार कर तक भी ये वीडियो ला शेयर कर दू। पता है, जेकर से मैं जब भी कोई नया वीडियो डालूँ ना, तो ओमन ला भी पता चल जाही, वो नोटिफिकेशन आप मन तक भी चल जाही, जेकर से आप मन जब भी मोर वीडियो सब डलही ना, तो सबसे पहले आप मन देख सकते हो। तो संगवारी हो, वीडियो में अतने तक ही, अच्छा लगिस हो तो वीडियो लाइक कर दो ना, सब्सक्राइब करे बर बिल्कुल भी मत भुलाओ यार, काबर कि सब्सक्राइबर मोर बहुत कम है अभी। जितने ज़्यादा सपोर्ट करू, सब्सक्राइब करू ना, उतने मोर ग्रो होही चैनल ह। तो आज बर बस अतना ही, मिलता है नया ब्लॉग के साथ, तब तक बर जय जोहार।